नमस्कार, मैं हूं नम्रता अउ अभी मैं ह मौजूद हूं छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर के महंत घासीदास संग्रहालय में, जहां अकार करके शिविर आयोजन करे गे हे गवर्नमेंट के द्वारा, जहां छत्तीसगढ़ के 16 कला ला यहां प्रदर्शन करे के कार्य करे जाथे। आप मन ह एकरा देख सकत हव, वाद्य यंत्र के यहां पे शिविर लगे गे हे, जहां जोन स्टूडेंट मन आवत हे, उमन ला प्रशिक्षण दे जात हे। अभी के जो युवा पीढ़ी हे, जेन मन ह वाद्य यंत्र के बारे में जाने नहीं, लेकिन इस शिविर के द्वारा लोगन मन ला जानकारी दे जात हे। अंकल, सबले पहली तो आप मन ह परिचय देवा अपन। मोर नाम रिखी छत्री हे और मोला लोकवाद्य संग्राहक के नाम से जाने जाथे। मैं भिलाई में निवास करथों। आप मन ह काय शिविर लगा हव, काय प्रशिक्षण देत हव लोगन मन ला? संस्कृति विभाग छत्तीसगढ़ शासन ह हर साल 15 दिन के आकार, लोक कला और शिल्प कला प्रशिक्षण लगाथे। उही में महू ला आमंत्रित करे हे लोकवाद्य विधा बर, बनाए बर और सिखाए बर। तो मैं पांच प्रकार के बाजा सिखाए बर इहाँ मैं उपस्थित हो हूँ और ये चलत हे, आज चौथा दिन हे। काय काय हवय इंचा? इहाँ हे, मैं हा घुड़का बाजा सिखात हूँ, तमूरा सिखात हूँ, खंजेरी सिखात हूँ, गतका बाजा और देवार मन जो रुंजू बजाथे ना, ओला, ये पांच प्रकार के बाजा ल मैं बनाए बर और बजाए बर सिखाहूँ 15 दिन में। अभी जो इति जो स्टूडेंट मन हे, वो मन बनात हवय अभी जो यंत्र हे ओला? हाँ, बनात हे, मन ह तमूरा ला अभी घिसिस हे और ओला पेंटिंग करही। और ये ह 2 दिन लगही अभी बने बर, ओकर बाद फिर एला बजाए बर सिखाहूँ। अच्छा, हाँ। मतलब ये मन खुदे बनाही, ओकर बाद खुदे बजाए ला सीखही? हाँ, इकर हाथ से मैं बनवात हूँ मैं हा। काबर कि कोई तरह मतलब उनकर मन में दुविधा मत रहे, हम मन ला हाथ से बनाना रहिस करके, तो मैं उनकर हाथ से ही बनवात हूँ, बतात जात हूँ इसे बनाना है करके। ये जतेक यंत्र हे, वो सब हाथे से बनाए जाथे? हाँ, पूरा हाथ से बनाए जाथे, कोई मशीन के कामे नहीं है यहाँ। आप मन ह मतलब बजा के दिखा सकत हो का, का का यंत्र हे ओला? ये दे दे, आप दिखात हो तो ये शेर के आवाज निकलथे, ये घुमरा कहिथे। अच्छा, घुमरा कहिथे। अभी जो आप मन ह सुने हव, ये जोन आवाज रहिस हवय, ये ह शेर के आवाज रहिस हे। यहाँ पे मटका हे, अउ ये का हरे जोन ये हवय वो ह? ये ह मयूर पंख हे, और मटका पीछे में चमड़ा लगे हे, और ये मयूर पंख ल खींच के बजाए से शेर के आवाज निकलथे। एकर कहानी भी हवे, आज से 700-800 साल पहली जब नदी में बाढ़ कम हो जाए ना, फल और सब्जी उगाए, आज भी उगाथे, लेकिन पहली बहुतायत मात्रा में रहिस हे। तब फल और सब्जी तैयार हो जाए ना, तो किसान मन दिन भर रखवाली करे, संध्या बेला में घर चल दे। त छोटे जानवर जो है, बंदर, भालू, हिरन, शाकाहारी, वो मन आके खा जाए। तो किसान परेशान, कैसे भगाबो करके, तब दिमाग लगइस कि जंगली जानवर ला तो मार नहीं सके, तो शेर के आवाज़ निकालिस। तो जैसे संध्या होए और वो गुमटी में जेमेर रखवाली करे, तेमेर बाड़ी में नदी के किनारे एल बजाए, तो छोटे जानवर जो हवे, ते मन ये समझे, साले बाड़ी में पहली ले शेर चल दे हवे, हमन ला जाना खतरा से खाली नहीं है। इस तरह बाड़ी के रखवाली करे बर बाजा ल बना है। मतलब गांव वाला मन जुगाड़ करिस हे, जो ये आज एक यंत्र है छत्तीसगढ़ के। जी बिल्कुल। और पहली जब बता दो, जब बाजा बने के प्रारंभ होइस ना हमर छत्तीसगढ़ में, तो संगीत के लिए नहीं बनिस, आदमी मन के आवश्यकता पड़िस, कोई ला आवाज़ दे बर। आप लोग देखाओ, अभी शिकार करे बर तक बाजा बने हे, शिकार करे बर, शिकार से बचे बर और रखवाली करे बर, ऐसे आवश्यकता की पूर्ति करे बर बाजा के निर्माण होइस प्रारंभ में। अउ का का यंत्र हे, आप मन ह दिखावो। ये दे ल कुहकी कहिथे। काय कहिथे? कुहकी। कुहकी मतलब छत्तीसगढ़ी में आवाज देना, हू करके। अच्छा। अहू ला आप मन हाथे से बनाए हव? ये मैं बनाए नहीं हो, ये ला वहाँ से उनकर मन से प्राप्त करे हूँ। कहाँ से प्राप्त करे हो? ये खैरागढ़ जिला के है। अच्छा। शेर के शिकार से बचे बर ए बाजा के निर्माण हो रहिस हे। अच्छा, कुहकी, हाँ, कुहकी कहिथे एला। आप ले देखा। आप मन अभी जोन सुने हव, वो कुहकी के आवाज रहिस हवय। हाँ, ये दे, तितुर चिड़िया के आवाज निकाल के एकर शिकार करे। सब मतलब पहले तहू ला आप ह बाहर से लेके आ हव? हाँ, वो ले सब मतलब संग्रह करत गए हैं, सब हमारे ये मन से। एक ठो आप ले दिखात हूँ, एक आवाज निकलथे, पड़की के आवाज। अच्छा, पड़की के आवाज बर तको हवय। पड़की के आवाज हूबहू एकदम निकलथे, देखू। हूबहू निकलही एकदम? एकदम हूबहू। दिखत तको सेम हवे, हाँ। आवाजो तको सेम निकालत हे। आवाज निकाल के ओकर शिकार करे सब। पहिली के मन का हे, मांस में मतलब आप सब कला ला एक जगह सजो के रखे के काम करत हव। बिल्कुल, बिल्कुल। ये दे खंजरी कहिथे। काय कहिथे? खंजरी। खंजरी ये मतलब, हाँ, का? खंजरी एक बाजा हे। अच्छा। बाजा के नाम हे। ये हा सौरा एक जनजाति होथे, महासमुंद जिला में सरईपाली बसना कोती, उकर मन के बाजा हे। सब तरह तरह के बाजा। तुरनांग कहिथे बइला, बइला के सींग। हव, भैंसा के हे। अच्छा, भैंसा के सींग। ये काय आवाज निकाले हो? ये पूजा पाठ में बजाय, ये यादव जाति मन हा कृष्ण जन्माष्टमी में साल में एक बार, अच्छा। साल भर पूजा अर्चना करे देव स्थान पे रख के, जे दिन आठे कन्हैया आए, वही दिन एल बजाए। मतलब साल में एक दिन बजाय जाथे? साल में एक दिन, और साल भर तहन पूजा एकर करके देव स्थान पे स्थापित करके रखना, ऐसे ऐसे सब बाजा हवे, हमर परंपरा हे। एकर नाम हे तुरनांग, ये नांदगांव जिला के यादव जो जाति हे ना, उकर मन में प्रचलित हे। उकर द्वारा एला पूजा जो देव स्थल रथे, वहाँ पे रखे जाथे। का नाम हे बाजा के? कुंडोड़का। कुंडोड़का? हाँ, ये हा ओरछा। ओरछा। बुरहानपुर के अंदर हे ना, जी हाँ, अच्छा। जाना बिल्कुल, वहाँ जो अबूझमाड़, वहाँ के एक ठो नृत्य होथे, ओमे उमन बजाथे। देखो कैसे तरह तरह के हाथ ला, हाथ में फंसाए बर भी ये बाजा ल बनाए गे हे लकड़ी से, और प्रकृति से जो चीज मिलथे, उनकरे से ओमन बनाथे। लेकिन जतेक भी चीज दिखत हे, सबो हाथ ले बनाए वाले हे, प्रकृति से जुड़े हे, अउ अलग-अलग जिला के अलग-अलग जोन यंत्र हे, ओला आप मन ह सजो के रखे हवा। बिल्कुल, खंझेरी कहिथे। एला मूलतः कहाँ बजाए जाथे? ये पहली बहुत ही प्राचीन वाद्य यंत्र हे, जे हमारे यहाँ पहली ना ढोलक तबला नहीं रहिस हे। अच्छा। तो हमर सियान मन ह दिन भर काम करके आए, तो संध्या के बेला में ब्रह्मानंद के भजन, कबीर भजन, मीराबाई भजन गाए, और जेकर साथ चिकारा बजाए। अच्छा। हारमोनियम भी नहीं रहिस, हारमोनी के जगह में चिकारा और ढोलक तबला की जगह में इही ल बजाए। तो वो समय के ये बाजा हे, ये गोइहा के चमड़ा छाए गे हे और सब अपन अपन ले बना ले और शाम के बेला में इसने निकल जाए चौपाल में और भजन में मस्त रहे, काबर कि वो समय कोई मनोरंजन के साधन ही नहीं रहिस हे, तो खड़पड़ी कहलाथे। गाय गले में रही त खड़पड़ी कहलाई। हाँ, तो ये में ऐसे लगे रहिथे। एती का आवाज अलग हे, एती बजाओ आवाज अलग वो अलग हे। हाँ, दोनों का अलग अलग होथे। ये दरभा घाटी जो हवे, दरभा झीरम घाटी, जेकर नाम से आदमी मन कांपथे, वो डहन के हव, उहिचे के जो धुरवा आदिवासी निवास करथे, उनकर मन के एक डंडार नृत्य होथे। डंडार नृत्य में ये कोंडोड़का, ठोड़का, ये बाजा के नाम हे ठोड़का, उहू ल। इतिहास जानना जरूरी हे। कैसे? इतिहास जानबो तभे जानबो कि का का हरे मन ह। ऐसे बाजा से मतलब ये नहीं है कि ये सुंदर बजाथे। इसका भंडार है, यहाँ बाजा है। ये तबला हरे? तबला नो हे, सिंग बाजा है। का बाजा है? सिंग बाजा। सिंग बाजा का? एला मूलतः कहाँ बजाए जाथे? ये शादी ब्याह में बजाथे एला। अच्छा, शादी ब्याह में बजाथे ते हरे। आप मन ह सुने रहे हो तमूरा के आवाज, जेला जो लइका मन हवय, उमन ह बनावत हवय। आप मन ह काला बनावत हवव? तमूरा। आपके का नाम हवय? पार्थ। आप ला आ जाथे तमूरा बजाए ला? नहीं। तो कैसे सीखत हव आप मन ह अभी? सीख रहे। अभी एला बनावत हव आप मन तमूरा ला? हाँ। अउ बजाए बर कब सीखो? सिखाही सर ह। सर ह सिखाही। आप कहाँ ले आए हव? रायपुर। आप का बनात हव? तंबूरा। मतलब सबो झन ह तमूरा बनात हव? हाँ। बनाए के बाद फिर बजाए ला सीखो? हाँ। जैसे कि आप मन ह देखत हव कि सबो झन ह अभी तंबूरा ला बनावत हे, जेकर आवाज ला आप मन ओती सुन सकत हव, जोन हवय अभी बजावत हवय। जो लइका मन हवय, वो ह जोन छत्तीसगढ़ के कला संस्कृति ला जानत हे, पहचानत हे, सीखत हे, ताकि वो ह ए कला संस्कृति ला लेके आगे बढ़ा सके। अउ आगे अन्य भी स्टॉल लगे हे, जिहाँ जाबो अउ जानबो कि छत्तीसगढ़ के कला संस्कृति ह कैसे हे अउ कैसे लोगन मन ला लोगन मन के बीच बखान करे के कोशिश करत हे। एक अउ स्टॉल में पहुंचे हन, भरथरी गायन, जोन ह छत्तीसगढ़ में काफी प्रसिद्ध हे। एला बहुत से लोगन मन ह गाथे अउ अपन अलग-अलग अंदाज में गाय के काम करथे। जानथन हमन ह जोन भरथरी गाना हरे, एकर काय महत्व हे, सीधा बातचीत करथन। हमन ह आपसे जानना चाहत हन कि जोन भरथरी गाना हरे, एला कब गाए जाथे अउ कैसे गाए जाथे? देखो, भरथरी गाय के समय सीमा नहीं है, है ना। कोई भी शुभ अवसर में भी गाए जाथे, दुख के अवसर में भी गाए जाथे, ये कोई बड़े आयोजन है, तेमा भी गाए जाथे। भरथरी मूलतः वैराग्य के गाथा है। नमस्कार, जय जोहार, मोर नाम प्रांजल सिंह राजपूत है और मैं अपन गुरु माँ परम आदरणीय रेखा जलक्षत्री जी के मार्गदर्शन में भरथरी सीखत हूँ और आज आकार में उपस्थित हूँ भरथरी के प्रशिक्षण दे बर। तो मैं बताना चाहूँ, जो भरथरी है, एक वैराग्य के गाथा है कि कैसे गढ़ नगरी उज्जैन के राजा हा राजा ले योगी बनिस, ओखर जीवन गाथा के लोक परंपरा में व्याख्यान है। तो एमा गायन शैली भी है और गाथा शैली भी है, तो हमन दोनों सीखथन और दोनों प्रस्तुति करथन। मतलब गाना के माध्यम से जोन शैली है, एला प्रस्तुत करथव अउ कहानी सुनाए के प्रयास करथव। राजा भर्तृहरि, जो उज्जैन के राजा रिहिसे भर्तृहरि, जेन छत्तीसगढ़ी अपभ्रंश में भरथरी बोलथन, वो भरथरी ला हमन ह लोक तर्ज में सुनाथन और प्रयास करत हन कि लोक पारंपरिक जो हमर छत्तीसगढ़ के गीत हे, बिहाव गीत हे, संस्कार गीत हे, निर्गुण भजन, ये सब ला शामिल करन, ताकि आने वाले युवा पीढ़ी हे, हमर छत्तीसगढ़ के लोक गाथा परंपरा भरथरी ला सुरता रखे और ला अपनाए के प्रयास करे, जन जन तक पहुँचाए के प्रयास करे। जैसे कि अभी युवा पीढ़ी हे, उमन ह सीखे के प्रयास करत हे, त एमा का कहना चाहू? मैं यही कहना चाहूँ, पहली चीज़ तो युवा पीढ़ी सीखे के प्रयास करत हे और एक युवा पीढ़ी में एक युवा कलाकार के रूप में या एक प्रशिक्षक के रूप में हूँ, तो संस्कृति विभाग छत्तीसगढ़ शासन ला धन्यवाद करूँ, मोर गुरु माँ रेखा जलक्षत्री जी ला धन्यवाद करूँ कि जिखर दिए संस्कार के कारण आज मैं यहाँ पर उपस्थित हूँ। और यहाँ मैं बताना चाहूँ कि 9 वर्ष से लेके 65 वर्ष तक के लइका से लेके महिला, वृद्ध, सबो कोई सीखत हे। काबर कहिथे ना, संगीत सीखे के कोई उम्र नहीं होय। और सबसे अच्छी बात ये है कि सबके रुचि है लोक गाथा भरथरी ला जाने के और ओला गुनगुनाए के और जन जन तक पहुँचाए के। सबले सुग्घर बात तो है कि लोगन मन ला उम्र मायने नहीं रखत हे, सीखना, रुचि ह मायने रखत हे, सीखे बर आत हे। आप मन ह गा के एक बार सुना देव ना हमन ला। घोड़ा रोवय घोड़े सार मा, घोड़े सार मा वो, हाथी रोवय हाथी सार मा। घोड़ा रोवय घोड़े सार मा, घोड़े सार मा वो, हाथी रोवय हाथी सार मा। मोरे रानी ए वो, महलो मा रोवय, मोरे रानी दीदी, महलो मा रोवय। मोरे राजा रोवय दरबार मा, दरबार मा भाई दीदी। मोरे राजा रोवय दरबार मा, दरबार मा भाई दीदी। आपके बहुत बहुत धन्यवाद। आप मन ह देखे हो जोन भरथरी गाना रहिस हे, एला कइसे गा के बताइस हे, एमा अलग-अलग शैली ला प्रस्तुत करे जाथे अउ कहानी के पात्र ला बताया जाथे, जेमा अलग-अलग जोन उम्र के लोगन मन ह ए जोन कला हवय, एला सीखे के प्रयास करत हवय। मौजूद हवय लोकगीत के जोन मंच हवय, वहाँ आप मन ला बता देव, वैसे तो गाना के अलग-अलग गाना बर अलग-अलग तरह के आजकल तो साधन आ गे हे। लोगन मन ह डीजे के प्रयोग करथे अउ अन्य तरह के साधन के प्रयोग करथे, लेकिन हमर छत्तीसगढ़ म जो लोकगीत हे, आरिक तरीके से गाए जाथे। अउ सीधा जोन भैया हे, एकर से जानथन। भैया, सबले पहले तो आप अपन परिचय देवो। नमस्ते। अउ का चैनल आप मन के? सीजी भास्कर। सीजी भारती चैनल के सबो, अउ आप ला, भैया कैमरामैन ला। सीजी भास्कर। सीजी, अच्छा, सॉरी, सीजी भास्कर के आप रिपोर्टर और आप कैमरामैन ला धन्यवाद, जो हमारे ला संस्कृति विभाग के, है ना, मतलब कहा जाए कि अनोखा कार्यक्रम हर साल आकार होथे। एमा ए साल मोला लोकगीत और लोक संगीत, लोक नृत्य ला सिखाए के अवसर दे हे। मैं संचालक महोदय और संस्कृति मंत्री ला धन्यवाद देना चाहत हूँ आपके चैनल के माध्यम से। मैं लोकगीत और लोक नृत्य सिखात हूँ अभी। लगभग लगभग 70 से 80 बच्चा, और बच्चा मतलब छोटे से लेकर 8-10 साल से लेकर के 45-46 साल के महिला और भैया मन हमर संग सीखत हवय। ये अच्छा बात है कि हमर संस्कृति मूल हरे। कोई देश या कोई प्रदेश या कोई गांव या कोई क्षेत्र के पहचान का है? ओकर लोक संस्कृति, गायन, खान पान। वहाँ के खान पान, पहनावा ओढ़ावा, वहाँ के बोल चाल, वहाँ के संस्कृति, नाचा गाना, गम्मत, है ना। तो एला ये संस्कृति विभाग ह जिंदा रखे हे और मोला आज अवसर दे हे, एकर ले मैं बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ। और कुछ पूछना है आप? आप मन ह बताओ, आजकल तो लोगन मन ह डीजे में गाना सुनत हे, मोबाइल में गाना सुनत हे, लेकिन आप मन ह जोन पुराना जोन यंत्र है ओकर माध्यम से गावत ह और लोगन मन ला सिखाए के काम करत ह, हाँ। एमा आप मन के का राय हवय? नहीं, एमा जैसे कि आप जानत हो कि ये भाई स्वतंत्र राज्य, स्वतंत्र देश हरे, जैसे अपन अपन रुचि अनुसार आदमी गीत संगीत ला अपनाथे, नहीं, लेकिन भाग दौड़ है, विकास करे के सबला अधिकार हे, है ना? तो संगे संग विकास के संगे संग हमर संस्कृति हे, तेनो ह आगे बढ़त हे, ऐसे नहीं कि पीछे हटत हे। मैं आप ला बता दूं कि अभी मार्केट में, मतलब छत्तीसगढ़ में अतेक काम हे कलाकार मन बर, अतेक काम हे कि कलाकार नहीं मिलत हे। मोला खुदे नहीं मिलत हे, तबला वाला बहुत मुश्किल से मिलिस। तो बहुत काम हे रामायण में, भागवत में, गीता में। बतात हूँ आप ला कि जन्म छट्ठी होथे, कलाकार मन जाथे रामायण गाए। छट्ठी में आथे रामायण गाए। मरनी में घलो कलाकार मन जाथे। मरनी में कम देखे हंव, छट्ठी में ज्यादा देखे। नहीं, मतलब मोर कहे के मतलब हे, गुड मॉर्निंग होथे त संगीत से होथे और गुड नाइट होथे त संगीत से होथे। वैसने जन्म से लेकर के मरण तक, है ना, संगीत के मतलब जरूरत हवय, है ना? तो हर चीज संगीत से होथे, तो कलाकार मन कर बहुत काम हे। पिक्चर बनत हे, एल्बम बनत हे, और का कहिथे, लोक मंच चलत हे, हजारों लोक मंच चलत हे। पहिली कलाकार मन कर काम नहीं रहिसे, लेकिन अभी बहुत काम हे कलाकार मन कर। ठीक। जैसे कि जोन भैया हा हमन ला बताइस हे लोक संस्कृति के बारे में, लोक गायन के बारे में, कि आज भी जोन लोगन मन हवय, एह लोक गायन ला सीखे म अपन रुचि दिखात हे। आप मन अब पीछे देख सकत हव कि लोक गायन ला सीखे बर कैसे बैठे हवय। अभी आप मन हा जेन गाना लगा हव, गाना ला काय कहिथे? ओला जस गीत हे, कर्मा है ना, कर्मा गान गीत हरे। एला कब गाए जाथे? एला जब देवी जी के उपासना करथे, तब जस गीत के रूप में गाए जाथे। अच्छा, आप मन हा अभी सीखे के काम करत हव? हाँ, अभी मोर तीसरा दिन हे सीखे के। अच्छा, काय काय सीख गए हो त आप मन 3 दिन में? अभी जैसे सर मन सिखाए हे, हाय डारा लोर दे हे रे, अउ जे कर्मा गीत हरे, अउ जस गीत गाए हन, अउ सोहर गीत हे, अउ बहुत सारे हाय डारा लोर के एक बार गा के सुना दो। हो, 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 हो। हाय डारा लोर दे रे, बैठिन हे चिरैया डारा लोर गे हे रे, बैठिन हे चिरैया डारा लोर गे हे रे। हो, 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 हो। हाय डारा लोर गे हे रे, बैठिन हे चिरैया डारा लोर गे हे रे, बैठिन हे चिरैया डारा लोर गे हे रे। गाँव भैया नहीं तो देखे गाँव, रुखवाराई नहीं तो देखे गाँव, संगी नहीं तो देखे गाँव, नहीं तो देखे संग सहेली काखर संग जाओ, डारा लोर गे हे रे, बैठिन हे चिरैया डारा लोर गे हे रे, बैठिन हे चिरैया डारा लोर गे हे रे। हो, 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 हाय डारा लोर गे हे रे, बैठिन हे चिरैया डारा लोर गे हे रे, बैठिन हे चिरैया डारा लोर गे हे रे। आप मन ह देखे हवव कि जोन आकार करके जोन कार्यक्रम आयोजन होहे, ओमा छत्तीसगढ़ के जतेक भी कला हे, ओला देखाए गे हवय। लोगन मन ह बड़े दूर-दूर से आए हवय अउ जोन छत्तीसगढ़ के कला संस्कृति हे, ओला लोगन मन के बीच बगराए के काम करत हवय। आप मन ह ये वीडियो के माध्यम से देखे हवव, अलग-अलग यंत्र के बारे में देखे हवव, भरथरी गाना, लोकगीत, ये सबो ला आप मन ह देखे हवव। अगर आपो मन ह ये प्रशिक्षण लेना चाहत हव, त आप मन ह रजिस्ट्रेशन करा सकत हव। अउ जो रजिस्ट्रेशन शुल्क हवय इहाँ के, ओ ह 100 रुपया हवय। अउ एकर जोन अंतिम दिन रही ये कार्यक्रम के, ओ ह 9 जून के दिन रही। अगर आपो मन ह जोन छत्तीसगढ़ के कला संस्कृति ला सीखना चाहत हव, त आप मन ह यहाँ आके सीख सकत हव अउ लोगन मन के बीच अपन कला संस्कृति ला बता सकत हव, दिखा सकत हव। ये वीडियो ला लेके आप मन के का राय हे, एला कमेंट करके जरूर बताहू। अउ वैसने वीडियो बर सीजी भास्कर के साथ जुड़े रहव।